सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बनलन सबला लम्हा समय तक सत्ता में रहे वाला गैर कांग्रेसी प्रधानमंत्री। एकरा से पहले अटल बिहारी वाजपेयी 2268 दिन प्रधानमंत्री रहलन हल। उनका रिकॉर्ड प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तोड़ दिलन। राजस्थान में अब सब कुछ ठीक ठाक हो गया। मुख्यमंत्री गहलोत कहलका भूलो और माफ करो के मंत्र। देश में कोरोना मरीज के संख्या 24,59,538 तक पहुंच गया। अब ले 48,142 आदमी के जहां कोरोना से मौत हो लखे, वहां 17,50,636 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 94,459 तक पहुंच गया। अब ले 484 आदमी के कोरोना से मौत हो लखे त 62,507 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र ट्रस्ट के अध्यक्ष महंत नृत्य गोपाल दास कोरोना पॉजिटिव पावल गलन है। रिलायंस खरीद सका है चीनी टिकटॉक के भारतीय कारोबार। बिहार विधानसभा चुनाव में मास्क पहन के मतदाता सभे वोट डालतन और सभे बूथ पर सैनिटाइजर के व्यवस्था रखल जाए। वायुसेना प्रमुख are के एस भदौरिया उड़ैलन मिग 21। राजस्थान विधानसभा में आज भारतीय जनता पार्टी ला सका है अविश्वास के प्रस्ताव। खुफिया रिपोर्ट के मुताबिक 14, 15 और 16 अगस्त के लाल किला पर फहरावल जा सका है खालिस्तानी झंडा। पीओके के डॉक्टर के डिग्री लेवे वाला भारत में न कर सका था प्रैक्टिस। 15 अगस्त ले कल सगर कैल गेल फुल ड्रेस रिहर्सल। लाल किला में पानी बरसित रहल आओ सैनिक पुलिस वालन सब फुल ड्रेस रिहर्सल पानी में करत रहना। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 2,09,48,716 तक पहुंच गया। अब ले 7,49,974 आदमी के जहां कोरोना से मौत हो लखे, वहां 1,38,06,485 आदमी कोरोना के मात भी दिलका है। चीन दावा कैलक है कि ब्राजील से आए चिकन में कोरोना वायरस भेटायल है। संसद में भाषण दे सीरियाई राष्ट्रपति बशर अल असद के तबीयत अचानक बिगड़ गया, बाकी कुछ देर बाद वो ठीक हो गया। अमेरिका में राष्ट्रपति पद के डेमोक्रेटिक उम्मीदवार जो बाइडेन के जीत के संभावना 71% जतावल जा रहा है। ऑस्ट्रेलियाई में कैकन गो झरना उल्टी दिशा में बह रहा है। रूस में 15 देश एक साथे करतन युद्धाभ्यास, जकरा में भारत और पाकिस्तान भी शामिल रहा। गया जिला के गुरुआ प्रखंड के 12 गांव निवासी पूर्व शिक्षक राम लखन प्रसाद के 103 बच्छर में 3 अगस्त के देहांत हो गया है। आज उनका घर पर मनावल जाए श्रद्धांजलि सभा सह भोज की भी आयोजन करल जाए। ऐतिहासिक गया गांधी मैदान में कल 9:05 पर झंडा फहरावल जाए। बिना पास वालन के गांधी मैदान में प्रवेश के अनुमति न भेटाए। गया से दिल्ली जाए वाला 6 जोड़ी ट्रेन रद्द कर दिया गया। शायर राहत इंदौरी के रजमे राही के सदर गुफरान अशरफी दिलन है अपना तरफ से भावभीनी श्रद्धांजलि। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में क्रिकेटर सभे के ई बेर भी हो डोप टेस्ट। पुणे सैन्य खेल संस्थान में 25 से तीरंदाज सभे के राष्ट्रीय शिविर लगावल जाए। दूसरका टेस्ट में पाकिस्तान इंग्लैंड के खिलाफ बनौलक 5 विकेट पर 126 रन। पानी बरसे से ई मैच बाधित हो गया। नोवाक जोकोविच यूएस ओपन में खेले ले तैयार हो गए है। और जहां तक मौसम के सवाल है, दिल्ली में भारी बारिश से पूरा दिल्ली अस्त व्यस्त हो गया। दिल्ली के अलावा गुजरात, उत्तराखंड, उड़ीसा में भी भारी बारिश हो रहा। बिहार में बाढ़ से स्थिति खराब है। मौसम विभाग सूचना देलक है कि 24 घंटा तक इस सब जगह पर भारी बारिश हो सका है। और चले चले अपने सभे से निहोरा कि मुंह पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। और एक बार फिर से अपने सभी के बुलेटिन का कागे राम राम।